जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ ये दे मैं हा टहलत हूँ अभी ये दे अपन बारी साइड, अउ मोर बेटू हर सोगे हवय। मोर बेटू रहितिस अभी मोर साथ में ये दे वीडियो बनातिस, त वो अभी सोगे संगवारी हो, त मैं बस हूँ ये दे। अउ का बोलथे एक चीज कि आज हमन जाबो रायपुर, अउ मोर पति देव चल दे हे संगवारी हो, मैं बचे हूँ, काबर कि मैं जाहूँ निन्नी मन साथ, मतलब वो जो जाथव ना, हमन वैन में जाथन डॉक्टर भैया, ओकर मन साथ जाहूँ मैं हा। तो का बोलथे, अभी ओमन कहीं गे हे, वहाँ से आथे, फिर हमन निकलबो। अउ मोर पति देव निकल गे हवय। ओ बोलिस कि मोला घर जाए नी लागे, चल ठीक हे, मैं हा निकलत हूँ अभी। त फिर ऐसे में मैं हा जल्दी से दुकान जाहूँ, सीधा घर नहीं जाए लागत, तो ऐसे करके वो निकल गे संगवारी हो। तो मैं अभी गाँव में ही हूँ। अउ मोर बेटू लाते वीडियो में, तब अभी सो गे हवय। अउ ये दे अभी अपन बाड़ी घुमात हूँ संगवारी हो, देख लो ये दे मोर बाड़ी ल, कब आहूँ न कब, तब तक के बाड़ी के माहौल अउ बदल जा रही दूसरा। अउ पापा ह मंदिर गे रिहिस त नारियल फोड़े रिहिस, तब भुला गे संगवारी हो। तब भाई बोलिस जा ला दे अइसे कहिके, मोला फोन लगाए रिहिस, बीरेन करा मंगा ले कहिके। तो वो नहीं जाऊँ भाभी, मैं शाम कन जात हूँ सीधा, अभी नहाए नहीं हूँ। तबे नहीं जाए, वो शाम कन जाथे पूजा करे एक बेर। तब बोलिस हे, तब मैं तोर बर घर में फोड़ देथव ना भाई, भाई खाबे त अइसे कहिके हे। त ये दे मोर बर इतना सारा नारियल तोड़े हे संगवारी हो। आज कोन कोन ला पसंद हे नारियल? मोला बिक्कट पसंद हे, देख सकता ये दे मोर नारियल ला, ये दे संगवारी हो। अउ कोन कोन खाथो? मोला बहुत ज़्यादा ही पसंद हे। लगभग हर कोई मोला जानथे, घर में भी, वहाँ भी, दतान में भी ना, कोई भी फोड़ही, सब ला एक एक ठो पीस, मोला दो ठो तीन ठो देथे बड़े बड़े, कार जानथे खाथे इसे कहिके सब जानथे मोला संगवारी हो। कैसे पता नहीं मोला कहीं चीज बर लालच लगे या ना लगे, नारियल देख के मोला लालच जरूर लगथे संगवारी हो, है ना। मोला अच्छा लगथे नारियल ह। अउ हमर यहाँ हवय भी नारियल पेड़ हेवे संगवारी हो, वहाँ साइड हे। अउ मैं भाई भी नहीं घुसो, पूरा ओती जाल लगे, भाजी वाजी सब लगे, तेती खुनाही बस संगवारी हो, नहीं जा, है ना। ये दे हमर बाड़ी ल देख ला, ये दे अउ आज संगवारी हो, ये दे अउ माँ पापा मन भी गाँव चल दिस संगवारी हो आज इच्छे की से। ओमन शादी म गिस, पापा ह माँ ला छोड़ के आही अउ माँ ह रुकही वहाँ शादी माने बर, है ना। तो अभी घर म आज मैं हव, बीरेंद्र भाई अउ दादू बस हन अभी। भैया अपन काम म चल दिस, मोर पति देव चल दिस रायपुर, वो अपन ड्यूटी म लगही। अउ मैं अउ बीरेंद्र अउ भाई अउ दीदी बस हन अभी घर में। त दीदी भी अभी नहाहूँ ऐसे करके नहात हे संगवारी हो। अउ हमन अत्ते झन बस हन अभी घर में। फिर मैं जाहूँ, फिर एक झने कम हो जी, फिर दीदी अउ बीरेंद्र भाई अउ दादू बस रही घर में संगवारी हो। अब मैं तो चल दूँ रायपुर, है ना, तब मैं अपन वहाँ के घर में नजर आहूँ। और का बोलथे कि अब निन्नी मन के वेट मैं ह करत हूँ संगवारी हो, वही मन ला अगोरत हूँ, फिर मोर भी जाए के टाइम आ जाही, मैं भी जाहूँ रायपुर। देखो हमर बाड़ी ला ये दे, फिलहाल जाम तो मैं टोरे हूँ अभी, मतलब छः सात ठो तोड़े वो दिन, आठ नौ ठो रहेन, तेमक ला दो तीन ठो ल खा दे हूँ, के ठो बचे हवय, ओला लेगत हूँ संगवारी हो, ले बचे हवय ओला, तो खाए हूँ, ततना ल खाए हूँ, बचिस तेला धर ले हूँ। यहाँ तो भाई मन खावत रहिथे, तो अउ मन कुछ भी टोरथे, तो मोला खाली ले जाही बोलथे, काबर कि हमन यहाँ खाथन अइसे करके। अउ यहाँ कुछ हो संगवारी हो, शोर आवत होही आप मन ला, ए मेर कुछ, मतलब ना पाइपलाइन बिछात हे कुछ नल वल बर, ओकरे शोर होवत हे। हाँ संगवारी हो, मोर बाबू उठ गे, ए जिसने खाथे मोर माला ला। देख तो बेटू, दादू, ओए बाबू, देख तो सही, ए बेटू, दादू, मन नहीं है। चाचा चिल्लावत दादू, चल बेटा, सेल्फी लेबो, ऐसे कहाथे चाचा हा दादू के। हाँ करत बाबू अब्बड़ ना, देख तो तिल दादू, कैसे रिसाथे बाबू हा, कैसे रिसाथे बाबू हा। ए दादू, देख ना बच्चा एती ला। बाबू कैसे रिसाथे। मिमी, का करत? ए? अउ भाई कहाँ हे? भाई कहाँ हे? भाई हो? ओए भैरी निन्नी, अब नहीं दिखाँव मोबाइल ला मैं। निन्नी, अब तो केक के फोटो नहीं दिखाँव। कहाँ हे भाई, कहाँ हे? ए? देख निन्नी, थोड़ा ठीक ठाक हरकत कर ले। उठ बोलत हँव, बंदर उठत नहीं। पूरा पड़े हे जो के तो ये देखो संगवारी हो। रायपुर तो हमन आ गे हन, लेकिन घर नहीं गे हन। दीदी मन यहाँ हन, जहाँ हमन आथन, निन्नी बर ठंडा हन। अउ निन्नी बदमाश देखो कैसे घुलाटी मारत हे नीचे में। कैसे? नहीं, नहीं मारत हस घुलाटी? तो कौन सा हे तो नीचे में? ओ दे, ओकरो बिचारी मन के पूरा चोरा बोरा पड़े, सब सामान एती ओती। आज ही अइसे तो यहाँ ये हरे बोरिया बिस्तरा, आज के पूरा झोला झांकी सब। ए दे लइका एमेर खेला। भाई भग गए। कहाँ भाई निन्नी? सब भगत, वो भगत। ये देखो संगवारी हो। रास्ता, ये बाथरूम, ये अंदर। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बाबू काबर रोथे वो, बाबू काबर रोथे वो? ते मैं ह बैठे हूँ संगवारी हो। दीदी अभी नीचे खाना बनात रही। ए दे खाना बनात हे, ए दे, ए दे देख सकत हो, ए दे। अभी ओती गिस बाबू रोवत कि बाहर लेके गिस ओला। ए दे संगवारी हो, दीदी मन के किचन देख सकत हो। ए दे है ना, छोटे से मस्त एकदम सब्जी। क्या खा रहा है? ओए, ओ दो, दो धर के जात भग गे, तेला देखत। निन्नी आ तो। ये झिल्ली फेंकल गे का? बाबू, देख इधर देख। हाँ दई, ओकर मुँह तो देखिए बेचारा के, ओकर मुँह तो दाल भात के। चल, एकर मुँह धो खाई तो फिर दी। हाँ, निन्नी दे दे। कैसे भगे चोत्ता टाइम बता तो। इही ना वीडियो चालू करे तहन भाग गे। का खात हस? का खात हस निन्नी? हाँ, कौन लाइस हे? कौन लाइस तेला बता ना। हाँ, सत हस। बता फिर और दनी नहीं लाल बोला चाचा ला। बेंदरी। नहीं बताए हा, पागल है। निन्नी, बता ना।